마? 오케이, 마? 마? 네 가지. 네 가지. 아자. 뭘로 어때, 마? 어때, 마? 엄마. 야? 하. 아자. 오케이, 마. चलो चलो अरे रे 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 मम्मा को लाया मम्मा को चट्टू लगाया मम्मा को चट्टू लगाया भागो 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 क्या वो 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 मम्मी भैया अच्छा बोल ओते माँ ओते माँ बोल दो हाँ आ जाओ आओ मम्मी हाँ